लगभग 14 म्हीने पैह्ले जिसलै इलैक्शन दा दौर हा ते सारे गै लीडर ग्राएं पिंडें च दौड़ा दे हे वोट लैने आस्तै। उसलै जो जो मंग लोक रखदे हे ते उ'ऐ कैंडिडेट आखदे कि जि'यां जित्ते इ'यां कराई ओड़गे पूरा कम्म। खौड़ च बी इक बड़ा मशहूर मुद्दा हा, ज्यौड़ियां तू पलां आह्ला रोड। रोड दी खस्ता हालत ही, अजें बी उ'ऐ लेई गै, बदलाव निं कुछ होआ, पैच वर्क बी निं होआ, खड्डे पेदे न। कार, स्कूटी, मोटरसाइकिल, उं'दी ते भलेआं गै बुरी हालत होंदी, ओह् जाई निं सकदे, बड्डियां गड्डियां गै जाई सकदियां, खड्डे खड्डे न। ते 14 म्हीने बाद केई बारी लोकें जेह्ड़ा मुद्दा बी भेजेआ, असें बी एह् चुक्केआ ते मंत्री सतीश होरें गी भेजेआ, ते उ'नें इक बारी इक लैटर जारी कीता कि एह् लैटर इक आई गेदा ऐ, बीआरओ ने अपने अंडर लेई लेआ, एह् कम्म हून बीआरओ ने करवाना। ओह् कल सतीश होर गेदे हे उत्थै अपने ग्रां टूर पर, ते उत्थै लोकें परतियै एह् सोआल चुक्केआ कि ज्यौड़ियें दा पलां आह्ला तक्कर जेह्ड़ा मसला ऐ, एह् कदूं हल होग? ते हून तुस सुनो वीडियो कि सतीश होरें केह् जवाब दित्ता ऐ कि एह् रोड कदूं बनना ऐ। में बी उं'दा मगर लग्गे दे, चिट्ठी भेजी बैठे न अफसर, ओह् तुसें में कापी भेजना, it will be done soon। हून में अल्टीमेटली इ'यै हल कीता कि इं'दे दफ्तर जाया जा, इस्सै हफ्तै प्रोग्राम कीता दा, होर बी क्लिफ आह्लें दे मसले न, ते उं'दे कोला टाइम लेई लैन्ने, इक म्हीना लाना ऐ, 15 दिन लांदे ओ, लेकिन मी ते उ'नें श्योर कीता हा पिछले म्हीने। एह् वजह बी गॉड नोज़, लेकिन उ'नें पुच्छना पौना। जेह्ड़ी तुसें एह् गल्ल कीती, जेह्ड़े अज्ज चार रोड न, जि'यां जित्थै अस खड़ोते दे आं, टिब्बी म्हल्ला, जी, जी। धनेरी, एह् लगभग 60 लक्ख रपेऽ दा कम्म इत्थै, 2.25 करोड़ दा कम्म पिच्छे असें जेह्ड़ा दिक्खेआ, ओह् करी आए आं। 18.5 लक्ख दा इक ऐ ते 14.5 दा इक। मट्टू ऐ। ते लगभग तुस आखी सकदे ओ कि एह् कोई 6 म्हीने अस लेट आं। एह् जेह्ड़ी भान पुआई ऐ ना इ'नें मिली जुलियै बंदे, ओह्दे वजह कन्नै ओह्दे नै असें नुकसान होआ, म्हौल खराब होआ कि सारा पैसा डाइवर्ट होआ, ओह्दे कोला मता नुकसान साढ़ा बारिशें दा। 100, 125 साल च इन्ना नुकसान, एह् अफसर सारे बैठे दे, एक्शन साहब, मेरे ख्याल च असें सुनेआ नहीं अपनी संभाली च। बारिशें जेह्ड़ा नुकसान कीता, उसी केईं साल लग्गने, लेकिन फिर बी कोशिश करगे, लिमिटेड रिसोर्स च, घट्ट पैसे बिच, यूटी होने दे बावजूद असें लोकें दी सेवा करनी ऐ। एह् छोटे छोटे बच्चे न, जेह्ड़े वादे असें कीते, असें पूरे करने। उसदा टाइम लग्गा, लेकिन हून थोह्ड़ी जेही उम्मीद लोकें गी एह् ऐ कि ओह् आखा दे, "नेईं, में आपूं जाना हून उं'दे दफ्तर जाइयै ते गल्ल करनी ऐ, ते ताकि एह् रोड बनी जा।" तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। ते साथी, हून अग्गें चलने आं, बाकी जेह्ड़े थुआढ़े मुद्दे आए दे न, ओह् बी डिस्कस करी लैने आं। सुशील कुमार शर्मा ते श्याम लाल होरें इक वीडियो भेजे दा अखनूर दा, फोटो भेजे दे न कि आल J and K दिव्यांग जेह्ड़ा संगठन ऐ, कल्याण संघ, उं'दी बक्खी दा इक बैठक अखनूर ओल्ड हॉस्पिटल च कीती गेई, जित्थै थोह्ड़े दिन पैह्ले इक कैंप बी लग्गा हा कि विकलांगें दी जेह्ड़े डाक्टर न, ओह् चैक करदे न कि किन्नी नुहाड़ी रेशो बनदी ऐ, उस स्हाब दा उ'नेंगी सर्टिफिकेट दिंदे न। हून 3 दिसंबर गी वर्ल्ड विकलांग डे ऐ, ओह्दी त्यारियें आस्तै उत्थै इक बैठक कीती गेई, जेह्दे बिच चार पंज मुद्दे जेह्ड़े बड़े इंपार्टेंट हे, जिंदे पर डिस्कशन होई। ओह् मुद्दे केह् हे कि जेह्ड़ा एवीआई दा राशन कार्ड ऐ, ओह्दे च विकलांगें गी कोई जगह निं अजें धोड़ी। 200 यूनिट बिजली फ्री, विकलांगें गी कोई जगह निं अजें धोड़ी। डबल राशन, ओह्दे च विकलांगें दी कोई जगह निं अजें धोड़ी। ते 5000 रपेआ पैंशन जेह्ड़ी मंगा दे हे, ओह्दे पर बी फैसला सरकार दा अजें धोड़ी कोई निं। इ'नें तमाम मुद्दे पर उ'नें जिन्ने बी विकलांग संगठन कन्नै जुड़े दे लोक न, उं'दे अग्गें अपील कीती ऐ कि 3 दिसंबर गी सारे किट्ठे होन ताकि इस मुद्दे पर सरकार पर परतियै दबाव बनाया जा। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो ऐ, एह् वीडियो ऐ विधान सभा जसरोटा, जिला कठुआ, ग्रां डींगा अम्ब बलडंगा। इत्थै टेक चंद होर न, ओह् आखा दे न कि मेरे जागत बाहर नौकरी करदे न ते 4 मरले दा प्लाट ऐ, उत्थै मकान बनाना ऐ ते 2013 कोला लेइयै अस एह् लड़ाई लड़ा दे आं। उत्थै इक शिफ्टिंग करनी ऐ वायर दी, जेह्ड़ी तारां जा दियां न उप्परा प्लाट देआ, मकान बनाना, लेकिन एडब्ल्यू गी बी लैटर लिखेआ ते ओह्दा बी कोई जवाब निं आया। केई बारी ओह् लैटर बाकी आह्लें लिखी चुके न, हीरानगर डिवीजन आह्लें गी, ओह् तारां निं कुसै ने चकाइयां। ते हून मकाना दा कम्म लाना ऐ ते उप्परे ओह् एलटी जा दी ऐ पूरी जेह्ड़ी, उसी शिफ्ट करवाना ऐ, वायर जेह्ड़ियां लग्गी दियां न, ताकि उत्थै मकान बनाई लैचै। ते उ'नें सानूं मुद्दा भेजे दा कि एह्दे बारे च मते सारे लोकें गी अस बोली बैठे आं ते कुसै ने हैल्प निं कीती। ते बकायदा तुसें कोल अस मुद्दा तां भेजा दे आं कि तुसें मसला चुक्कियै ते स्थानीय विधायक राजीव जसरोटिया हुंदे धोड़ी गल्ल पजाओ, ताकि ओह् डिपार्टमेंट गी आखन ते तार शिफ्ट होए ते उत्थै अस अपना मकान बनाई लैचै। चार मरले जगह, जागतां ने उत्थै मकान बनाना। ते अस एह् लिंक जरूर भेजगे जिस जसरोटिया साहब कोल, और उ'नेंगी सनागे बी कि इस मसले गी अपनी तरीके कन्नै इसी हैंडल कीता जा, अधिकारियें कन्नै गल्ल करियै शिफ्ट कराई जा वायर उत्थूं जेह्ड़ी कोठे परा जा दी। ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर ऐ, एह् ऐ परगवाल तों। परगवाल तों विजय सिंह होर ने हमीरपुर कोने दे, जिसलै अगस्त म्हीने हाड़ आया हा, इ'नें अपना ट्रैक्टर लोकें दे कम्म आस्तै लाया ते फिर बीएसएफ दी सपोर्ट करने आस्तै, बीएसएफ दा समान कढाने आस्तै मते सारे लोक जेह्ड़े ओल्लै अग्गें आए हे। एह् बी अपना ट्रैक्टर लेइयै उं'दी पोस्ट परा समान कड्ढने आस्तै गे। ओह् आखा दे, "ना ते उत्थूं में समान कड्ढी सकेआ, क्योंकि ट्रैक्टर डिच दे बिच गै पेई गेआ ते अदूं दा ट्रैक्टर दी बुरी हालत ऐ। हून जाइयै ट्रैक्टर कुतै बाह्र निकलेआ ऐ ते पूरा डैमेज होई गेदा ऐ। ते फसलें दा इसलै टाइम ऐ, कनक राह्नी ऐ, ट्रैक्टर कोल है निं। ते सरकार अग्गें अपील कीती दी ऐ कि एह्दे आस्तै कोई सानूं उचित मुआवजा दित्ता जा।" और एह्दे बारे च बीएसएफ ने बी कंसर्निंग जेह्ड़े लोकल एमएलए न मोहन लाल होर, उ'नें बी लैटर भेजे दा ऐ। और बाकी सीनियर जेह्ड़े गवर्नमेंट डिपार्टमेंट्स ने, उ'नें बी लैटर भेजे न कि इस बंदे गी इक उचित मुआवजा दित्ता जा, जेह्ड़ा लोकें दी सेवा आस्तै अपना ट्रैक्टर लेइयै निस्वार्थ स्हाब कन्नै, उत्थै सेवा भाव कन्नै ओह् गेआ कम्म करने आस्तै, ते ट्रैक्टर जेह्ड़ा पूरा डिच च पेइयै खराब होई चुके दा ऐ। ते विजय सिंह होर आपूं बी सना दे न कि किन्नी बड़ी प्रॉब्लम इसलै चला दी ऐ। ते सरकार अग्गें अपील ऐ कि एमएलए साहब इस मामले गी टेक अप करन ते कोई मुआवजा इ'नेंगी दित्ता जा, ताकि अपना कम्म अग्गें चलाई सकन। विजय सिंह मेरा नाम है, हमीरपुर कोना का रहने वाला। सर, आप जानते हो कि जैसे बाढ़ आई थी 26 अगस्त को, तो मेरा ट्रैक्टर सर बीएसएफ ने ले रखा था ओपी चिनाब में सामान निकालने के लिए। तो ट्रैक्टर मेरा सर वहाँ पे डूब गया, बाढ़ आई थी और बीएसएफ ने ट्रैक्टर लिया था कि सामान निकालने के लिए। तो सामान तो सर वहाँ से नहीं निकल पाया और ट्रैक्टर भी नहीं निकल पाया। तो सर, मेरे घर पे प्रेशर है मेरे ऊपर सर। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर वीडियो आए दा। एह् फोटो ते वीडियो ने पंचायत बट्टल दा इक डेलीगेशन जेह्ड़ा हा, ओह् यशपाल, अनिल कुमार, विक्की ते तमाम जेह्ड़े होर लोक हे, एह् रतन लाल होर, एह् एमएलए सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, उं'दे कन्नै मिले। ते ग्रां दाखड़ दे बिच दो वालीबाल ग्राउंड आस्तै 50 लक्ख रपेआ सैंक्शन करने ते द'ऊं पुलियें दा बट्टल जोगमा दे बिच निर्माण करने आस्तै उं'दा thanks कीता कि एह् बड़ी परानी डिमांड ही उत्थूं दी कि बच्चें गी खेलने आस्तै ग्राउंड चाहिदियां न। ओह्दे कन्नै एह् दो पुलियां रोड दे उप्पर बनानियां हां, ओह्दे आस्तै उ'नें ओके सैंक्शन कीती ऐ कि एह् कम्म जल्दी कोला जल्दी होई जाग। इक मती सारी प्रॉब्लम लोकें ही, खौड़ दे बिच कोई 15-20 ग्रां ऐसे हे जित्थै मोबाइल नेटवर्क नहीं ऐ। खास करियै जिसलै हाड़ आया हा, ओह्दे बाद च ज्यादा टावर जेह्ड़े हे उत्थै, जेह्ड़े ऐ हे इक दो कम्म करने, ओह् बी डैमेज होई गे। ते मैक्सिमम इत्थूं दे लोक जेह्ड़े फौज च नौकरी करदे न, घरें संपर्क करना मुश्कल होई गेआ। ते केई बारी साढ़े कोल मुद्दा बी आया कि इत्थै बीएसएनएल जां कोई होर प्राइवेट कंपनी दे टावर लग्गन। एह् ग्रां न त्रै इत्थै, इक ग्रां कालाकस, कला ते मन्ना। इं'दी त्र'ऊं जगहें पर बीएसएनएल दे टावर दा कम्म शुरू होई गेआ। और जि'नें उत्थूं दे लोक न, उ'नें बीजेपी दे जेह्ड़े स्टेट उत्थै डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट सुरेश शर्मा, उं'दे कन्नै रलियै ते एमपी जुगल किशोर शर्मा हुंदा thanks कीता कि उं'दे तक्कर उ'नें मसला पजाया हा। ते बीएसएनएल दे टावर जेह्ड़े न, हून इत्थै लग्गन लगे, ताकि नेटवर्क लोकें गी पूरा इस इलाके च मिली जा। एह्दे च बकायदा लोकें thanks बी कीते दा ऐ, तुस वीडियो बी दिक्खो। और डिच्चें पर जेह्ड़ियां न, उत्थै जेह्ड़ी जेसीबी लग्गी दी ऐ, ओह् बकायदा टावरें दा कम्म उत्थै शुरू होई गेदा। सुरेश शर्मा, कला गांव से बिलोंग करता हूं। कला गांव में बीएसएनएल का मोबाइल टावर का काम पिछले 2 दिन से चल रहा है, क्योंकि हमारे इस दूरदराज और पहाड़ी क्षेत्र में 2018 से पहले कोई भी किस्म की मोबाइल कम्युनिकेशन है वो नहीं था। माननीय सांसद जुगल किशोर शर्मा जी के कड़े प्रयासों के बाद जाकर आज हमें ये बताते हुए खुशी हो रही है कि हमारे कालाकस में ये जो मोबाइल टावर का काम चल रहा है, ये इस दूरदराज और पहाड़ी क्षेत्र का सातवां मोबाइल टावर है, जो माननीय सांसद जुगल किशोर शर्मा जी के कड़े प्रयासों के बाद आज इसका काम चल रहा है। हमें एक जो मूलभूत सुविधा है, वो आज मिलने जा रही है। मेरा नाम करतार चंद ऐ, में बलडोह पंचायत आह्ला रौह्ने आह्ला। अज्ज कालाकस बीएसएनएल दा टावर लग्गी गेआ, 2-3 दिन होई गे इं'दा कम्म शुरू होए दा। में एमपी साहब दा बड़ा शुक्रगुजार करना, जि'नें असें, साढ़े आखने पर उ'नें इत्थै टावर मंजूर कीता, और सुरेश शर्मा दा बी में बड़ा शुक्रिया अदा करना। मेरा नाम संजय कुमार शर्मा है। मैं बलडोह पंचायत के गांव मन्ना का रहने वाला हूं। पिछले कई वर्षों से जो हमारा पहाड़ी इलाका है, उसे टावर से वंचित रखा जा रहा था, लेकिन 2014 के बाद माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारे इलाके में जो है, वो सातवां जो नेटवर्क है, वो लगाया जा रहा है गांव कालाकस में। मेरा नाम मोहन लाल ऐ, काले कस गांव ऐ मेरा, बलडोह पंचायत ऐ। इत्थै टावर लग्गा दा इक, कल्लै दा कम्म शुरू होई गेदा, बाकी कम्म ठीक ऐ चला दा। शुक्रिया करने आं एमपी साहब होरें गी। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल फोटो न, एह् स्टेट बैंक अफसर एसोसिएशन ऐ जेह्ड़ी, एह्दी बक्खी दा इक मॉड्यूल जेह्ड़े बने दे न कि उं'दा इक केंद्रीय विद्यालय शिवपुरा दे बिच क्रिकेट टूर्नामेंट होई ऐ, जेह्दे च जम्मू कश्मीर ते तमाम जिन्ने बी बैंक अफसर रजिस्टर्ड न, जेह्ड़ियां ऑर्गेनाइजेशन न, उं'दे तैह्त इक मैच होआ। उस क्रिकेट मैच दे बिच तमाम टीमें जेह्ड़ियां हिस्सा लेइयां, ओह्दे च जम्मू दी डिवीजन दी बक्खी दा बी जेह्ड़े उं'दे उच्च अधिकारी हे, ओह् बी उत्थै पुज्जे दे हे। जेह्ड़ी टीम उत्थूं जित्ती ऐ, उ'नेंगी बकायदा उ'नेंगी बधाई बी दित्ती ऐ। इ'नें फोटो बी जारी कीते दा स्टेट बैंक अफसर एसोसिएशन जेह्ड़ी इं'दी बक्खी दा। ते एह् हे साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, जेह्ड़े मुद्दे तुसें भेजे दे हे, असें अपने प्रोग्राम च शामिल कीते न। कोशिश करगे कि जेह्ड़े तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि न जां एडमिनिस्ट्रेशन दे लोक न, उं'दे तक्कर एह् मुद्दे पजाए जान गे और कोशिश करगे कि ज़्यादा कोला ज़्यादा जल्दी हल होई जान। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने और ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करना। खबर दा जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे च अपने जि'यां अग्गें फोटो, वीडियो, मुद्दे भेजा देओ, इ'यां अपने अपने इलाके दी समस्यां भेजदे र'वो, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै।